में जुटल जुटान छिनारिन के भइल हला छियाछी कर लीलावा कहलस सिलावा टेम्पू वाला के रखल बिया दुनिया कहलस देखावा बोलेरो वाला के रखल बिया कही परल सासते में जीव हो रहे सरपंच खेलावाड़िन के सचिव हो सुन के पंचायत परल सासते में जीव हो रहे सरपंच खेलावाड़िन के सचिव तुहिन से बाउट नवकियो हमें रहे दादा मुखिया तुहिन से बाउट नवकी बुजरी रहे दादा मुखी और पूनमी कहला सकिरनी ट्रैक्टर वाला के रखले बिया मीनावा कहला सीमावा पिकअप वाला के रखले बिया एगो तो टमाटर तुरे जाले जेकरा खेत में खलस ललितवा तिवारी जी के चुमा लेत में एगो तो टमाटर तुरे जाले जेकरा खेत में देख ले बितावा बिया डूबे के चुमा लेत में ओही में कहलस वार्ड के वार्डिन कोनो न बाकी बिया ओही में कहली वार्ड के वार्डिन कोनो न बाकी बिया हर लिलिया कहलस जुलिया लोडिंग वाला के रखले बिया पूजावा कहलस शोभावा डीजे वाला के रखले बिया
न समझ में आइल फगुआ में ही तमाशा। रहरी में तो बहरी में भइल कुल्हिन के खुलासा। देखी के अनिल के समझ न आइल फगुआ में ही तमाशा। ऐसनी दुनिया सेक्सी बबुनिया जारे सोनू के जिया। ऐसन की दुनिया सेक्सी बबुनिया जारे सोनू के जिया। अरे रीतवा कहलस गीतवा बस वाला के रखले बिया। मुनिया कहलस सोनिया पान वाला के रखले बिया।